अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं हमारे यूट्यूब चैनल की पाकिस्तान और मैं हूँ आपकी मेज़बान महविश चौधरी। यकीनन नाज़रीन आप लोग ठीक ठाक होंगे, खैरियत से होंगे। और आज जिस मौज़ू पे मैं बात करने के लिए हाज़िर हुई हूँ, उम्मीद करूँगी कि जितना हो सके इसको अच्छे से इसकी एक्सप्लेनेशन जो है वो की जाए, आप लोगों तक बात पहुंचाई जाए, क्योंकि बहुत ही ज़्यादा ज़रूरी था। मैंने बहुत सोचा कि किस टॉपिक पे बात की जाए, कौन सा ऐसा मौजू होना चाहिए जो हमारी रोज़मर्रा ज़िंदगी से रिलेटेड हो। तो बहुत सोचने के बाद अपने इर्द गिर्द, इवन अपने अंदर देखने के बाद, अपनी सोसाइटी, अपने फैमिली, अपने फ्रेंड्स, अपने जो हमारा इर्द गिर्द का सर्कल है उसमें देखने के बाद, ऑब्ज़र्व करने के बाद चीज़ें जो मुझे लगा कि जिस टॉपिक पे मुझे बात करनी चाहिए वो टॉपिक था हमारा, जो मैंने फ़ील किया, इख़्लाक़। क्योंकि इख़्लाक़ की अगर हम बात करते हैं, बच्चों की बात कर लें, नौजवानों की बात कर लें, बुज़ुर्गों की बात कर लें, इख़्लाक़ की कमी हमें बहुत ही ज़्यादा दिखाई देती है। अगर मौजूदा दौर की बात करें तो इसमें मेरे ख़्याल से बहुत ही ज़्यादा हमें इख़्लाक़ की तालीम की ज़रूरत है, चाहे वो बच्चे हों, नौजवान हों या फिर बुज़ुर्ग हों। इख़्लाक़ की कमी की जो इख़्लाक़ की कमी है वो हमारे अंदर पाई जा रही है, तो इख़्लाक़ की तालीम बहुत ही ज़्यादा ज़रूरी है। कहते हैं तालीम हासिल करने के लिए उम्र का अंदाज़ा जो है वो नहीं लगाया जा सकता। उम्र की उसमें कोई लिमिट नहीं है कि आप बच्चे हैं, जवान हैं तो आप बुज़ुर्ग हो गए तो आप तालीम हासिल नहीं कर सकते, ऐसा बिल्कुल नहीं है। तो इख़्लाक़ की जहाँ तक हम बात करते हैं, देखें हमारे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उनके इख़्लाक़, अगर हम ज़रा सा रत्ती भर भी उनके इख़्लाक़ को अडॉप्ट कर लें तो हमारी ज़िंदगी जो है वो जन्नत बन जाएगी। उन जैसा बनना तो बहुत दूर की बात है, हम तो उनके कदमों की धूल के बराबर भी नहीं है। लेकिन अगर ज़रा सा भी हम उनकी तालीमात पे अमल कर लें, उनकी ज़िंदगी का मुतालिया कर लें, उनके इख़्लाक़ को अडॉप्ट करने की कोशिश करें, तो यकीन करें हमारी ज़िंदगी जो हम दर बदर भटक रहे होते हैं, रो रहे होते हैं कि हमें कामयाबी नहीं मिल रही, हमारे काम जो अच्छे नहीं हो रहे, हमारे रिलेशंस अच्छे नहीं हैं, सोसाइटी में हम ज़लील व ख्वार होके रह गए, तो यकीन करें अगर इख़्लाक़ की ये जो कमी हमारे अंदर पाई जा रही है, ये अगर पूरी हो जाती है तो हमें दुनिया और आखिरत दोनों में कामयाबी मिलेगी। अनफॉर्चुनेटली हम लोग मौजूदा दौर में अगर देखें तो हम सिर्फ़ दुनियावी चीज़ों के पीछे भाग रहे हैं, दुनिया के पीछे भाग रहे हैं, दुनिया के मालो दौलत के पीछे भाग रहे हैं। और इस दुनियावी जो ऐश व इशरत है, जो आराम है, जो दुनियावी चीज़ें हैं, उनके चक्रों में हम अपने इख़्लाक़ के दायरे से बाहर निकल चुके हैं। इख़्लाक़ में रहना हम भूल गए। इख़्लाक़ कहते किसे हैं, इसकी डेफिनेशन हम भूल चुके हैं। इख़्लाक़ क्या होता था हमें याद ही नहीं। हम बच्चों से किस तरह बात करते हैं, बड़ों से, माँ बाप से, रिश्तेदारों से, इवन एक राह चलता अजनबी, उससे भी हम मतलब हमारे अंदर वो एथिक्स ही नहीं रहे। तो ये सब इख़्लाक़ की कमी की वजह से हो रहा है कि हमारे अंदर वो एहसास नहीं रहा। हमारे इख़्लाक़ जो हैं वो इतने बदतर हो गए हैं कि हम अगर ख़ुद आईना देखते हैं तो हमें शर्म आनी चाहिए ये देखते हुए कि हम कर क्या रहे हैं। दुनियावी चीज़ों के लिए हम भाग दौड़ कर रहे हैं, दुनियावी ज़रूरतों को पूरा करने के लिए हम अल्लाह के बंदों को नुकसान पहुंचा रहे हैं, बदअख़लाक़ी का मुज़ाहिरा कर रहे हैं। ये दुनियावी चीज़ें हैं, दुनिया में रह जानी, साथ हमने क्या लेके जाना है, इख़्लाक़। जब हमारे इख़्लाक़ अच्छे होंगे, हमारे जाने के बाद भी लोग हमें याद रखेंगे। बहुत सारे बादशाह आए हैं, गए हैं, बड़े बड़े उन्होंने इमारतें खड़ी की हैं, बड़े बड़े किले जो हैं उन्होंने, ताज महल उन्होंने बनवाए हैं, शीश महल उन्होंने बनवाए हैं, बहुत कुछ छोड़ कर गए। उनकी दौलतों को कोई याद रखेगा? बिल्कुल। आए हैं, गए हैं, जितनी भी दौलतें हैं, ये दुनियावी चीज़ें, इन्होंने यहाँ दुनिया में ही ढेर हो जाना है। हमने साथ क्या लेकर जाना है, हमारे इख़्लाक़। तो बहुत ज़रूरी है कि हम देखें, दुनिया, दीन और दुनिया,
دونوں ہی ضروری ہیں، لیکن دونوں کو بیلنس کرنا بہت ضروری ہے۔ ہمارا رجحان یا اگر دنیاوی چیزوں کی طرف زیادہ ہے تو ہم دینی چیزوں کو بھول جائیں گے، اور اگر دینی چیزوں کی طرف زیادہ ہے تو ہم دنیاوی چیزوں کو بھول جائیں گے، یعنی کہ ہم بیلنس نہیں کر پا رہے کریٹ۔ تو بیلنس کرنا چیزوں کو بہت زیادہ ضروری ہے، اور میٹر بھی کرتا ہے کہ ہم ایک توازن برقرار رکھیں، دین اور دنیا دونوں کو لے کر چلنا ہے۔ اگر آپ دین کو لے کے چلیں گے تو دنیا آپ کو جینے نہیں دے گی، اگر آپ دنیا کو لے کے چلیں گے تو آخرت میں کیا منہ دکھائیں گے، یہ سوچنا پوائنٹ از دس کہ ہم نے آخرت میں اپنے اللہ بارک تعالیٰ کو ہم نے کیا منہ دکھانا ہے، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو ہم نے کیا منہ دکھانا ہے کہ ہم آپ کی امت میں سے تھے، اور ہم نے کیا کارنامے سر انجام دیے کہ ہم دنیاوی چیزوں کے پیچھے اتنا بھاگ دوڑ کرتے رہے، اتنی بھاگ دوڑ کرتے رہے کہ ہم اپنی جو دینی تعلیمات ہیں ہم ان کو بھول گئے، ہمارے اس دنیاوی چیزوں کے چکروں میں ہمارے اخلاق کتنے بد اخلاق ہو گئے، ہم یہ چیز بھول گئے۔ آپ اگر پرانے زمانے کی بات کریں، آج تو ہم اگر اپنے بچوں کو وہ پرانے زمانے کی تعلیم دینے کی کوشش کریں تو بچے والدین کو سکھا رہے ہوتے، نہیں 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 یہ چیز ایسے نہیں ہے، ویسے ہے، آپ تو پرانے خیالات کے ہیں۔ پھر وہ جتنے بھی پرانے خیالات کے ہیں لیکن کامیاب وہی لوگ تھے، ان کی زندگی میں سکون تھا، ان کی زندگی میں پیار محبت تھا، احساس تھا، ایک تہذیب تھی ان کے الفاظ میں، ان کے رہن سہن میں۔ انفارچونیٹلی ہم لوگ اتنے ماڈرن ہو چکے ہیں، جیسے میں نے بات کی کہ ہم دینی اور دنیاوی چیزیں دونوں کو ہم لے کے نہیں چل پا رہے۔ دنیاوی چیزوں کی طرف رجحان ہے تو بس سارا اس کی طرف ہے، دینی چیزوں کی طرف رجحان ہے تو سارا اس کی طرف ہے۔ تو بہت ہی زیادہ ضروری ہے کہ ہم اپنے اخلاق کو بہتر بنائیں، اپنے اخلاق کو اس طرح بنائیں کہ ایک دشمن بھی جب ہم سے بات کرے غصے میں، اس کا لہجہ اتنا تلخ ہے، وہ غصے میں ہم سے بات کر رہے ہیں، تو ہمارا اخلاق ایسا ہونا چاہیے کہ دشمن کو بھی شرم آ جائے کہ بھئی میں کس بندے سے کس لہجے میں بات کر رہا تھا، اور اس کا اخلاق کتنا اچھا تھا میرے ساتھ، وہ اپنی بات پہ اپنے کیے پہ اس کو پچھتاوا ہو۔ اگر اس نے بد اخلاقی کی اور آپ نے بد اخلاقی کی، دونوں میں کوئی فرق نہیں رہے گا، تو ہم جھگڑیں کس بات پہ، لڑائی کس بات پہ ہم کریں کہ بھئی فلاں بندے نے میرے ساتھ بہت ہی زیادہ بد اخلاقی کی اور میں نے اس کا منہ توڑ جواب دیا، جو کہ انفارچونیٹلی بہت زیادہ پایا جا رہا ہے۔ کہتے ہیں کہ ہم اپنے بچوں کو بھی یہ سکھا رہے ہیں، چیزیں کہتے ہیں نا گھر سے شروع ہوتی ہیں، ہم اپنے بچوں کو بھی یہ سکھا رہے ہیں بھئی اینٹ کا جواب پتھر سے دینا ہے۔ تو کہتے ہیں نا کہ اینٹ کا جواب پتھر سے دینے سے آپ کو عارضی ٹمپریری خوشی تو مل سکتی ہے لیکن لانگ ٹرم خوشی نہیں ملے گی۔ آزما کے دیکھ لیجئے گا کہ ایک بندہ آپ کے ساتھ بد اخلاقی کر رہا ہے، آپ اچھے اخلاق اس کے ساتھ رکھیں، اس کا جو اس کی بد اخلاقی کا جواب ہے وہ اخلاق کے ساتھ دیں، تو دیکھیے گا کہ آپ کو کتنی دلی جو خوشی ہے وہ محسوس ہوگی، سکون ملے گا، اور وہ خود بندہ پچھتائے گا کہ مجھے ایسا نہیں کرنا چاہیے تھا۔ تو آج کا یہ ٹاپک سلیکٹ کرنے کا مقصد بھی یہی تھا کہ ہم خود کو بدلیں۔ جیسے میں نے کہا نا کہ چیزیں گھر سے شروع ہوتی ہیں، بچے بڑوں سے سیکھتے ہیں، گھر سے سیکھنے کے بعد وہ باہر سوسائٹی میں نکلتے ہیں، تو گھر میں چیزیں اگر ہم بہتر کرنا شروع کریں گے تو یقیناً جب وہ باہر نکلیں گے تو آٹومیٹکلی وہ ٹرینڈ ہو چکے ہوں گے۔ تو گھر میں اپنا اخلاق اچھا رکھیں ایک دوسرے کے ساتھ، بچوں کے سامنے بد اخلاقی کا مظاہرہ نہ کریں، غصہ آ گیا تو کنٹرول کریں، اچھے الفاظ کے ساتھ ایک دوسرے کو مخاطب کریں تاکہ ہمارے بچے اچھی چیزیں اڈاپٹ کریں نہ کہ بری چیزیں۔ اور جتنا ہو سکے بچوں کو
आला तालीम यानी कि इखलाक से रिलेटेड भी उनको तालीम दें। अब हमारे बच्चे इंग्लिश मीडियम स्कूल में जाते हैं, फर इंग्लिश बोलते हैं, लेकिन अनफॉर्चुनेटली मुझे बहुत अफसोस के साथ कहना पड़ रहा है कि हमारे बच्चों में एथिक्स नहीं होते। जितनी फर वो इंग्लिश बोलते हैं, अगर उतनी फर तरीके से वो इखलाक का मुजाहरा करें तो दुनिया और आखिरत दोनों में कामयाब होंगे। तो आप तमाम लोगों से मेरी यही गुजारिश है, यही रिक्वेस्ट है कि काइंडली अपने साथ साथ अपने बच्चों का मुस्तकबिल भी संवारें, उनकी दुनियावी चीज़ों के साथ साथ उनकी आखिरत को भी संवारने के लिए उनका साथ दें। और आज का टॉपिक सेलेक्ट करने का यही मकसद था कि अगर एक इंसान भी अपना इखलाक बेहतर कर लेगा तो हम समझेंगे कि हमारे इस वीडियो का मकसद, इस पैगाम का मकसद जो है वो पूरा हुआ। अपना फीडबैक हमें लाजमी दीजिएगा। दोबारा आपकी खिदमत में हाजिर होंगे कुछ मुख्तलिफ टॉपिक्स लेकर जो हमारी ज़िंदगी से रिलेटेड हों, जो हमें दुनिया और आखिरत दोनों में कामयाब बनाने में हमारा साथ दें। अभी लीजिए अपने मेज़बान महविश चौधरी को इजाज़त, लेकिन जाने से पहले हमारे YouTube चैनल की पाकिस्तान को सब्सक्राइब करना नहीं भूलिएगा। खुदा हाफिज़।